एगो कविता भाई क आ वृक्ष क तुलना करत दोनों क महत्व पर। आई जे सुनल जाओ। माता पिता गुरु धरती पर छाई परमेश्वर के, पत्नी साथी मित्र सहारा पुत्र मोक्ष दाता नर के। तिनका अस औरी सब नाता जग में कितने मिल जाई, बाकिर बड़ भागी पावेलन वृक्ष नियन बड़का भाई। बाकिर बड़ भागी पावेलन वृक्ष नियन बड़का भाई। बाढ़ विपत्ति के आवे भ्रम के भंवर चकोहि डुबावे, जब तरु के टहनी यस भैया के बाह उबारे आवे तब। दुर्दिन के तूफान ढाल बनी अपने पर सब झेले लन, सही के दुख के घाम बंधु के मधुर छाह सुख के देलन। अपना जर आपन पुलुई से करे सदा आपन पालन, बाकिर वैभव के फल लगते भाई खातिर झुक जालन। तन के तना रोम के पतई सब न्यौछावर भाई पर, कट जालन जर जालन हंस के देर न लागे ले क्षण भर। भाई ना रहितन त दुख में धीरज दे समझाइत के, राह कुराह क भेद बताइत गलती सही सिखाइत के। जैसे मरु के वासी जाने मोल वृक्ष के छाई के। जे हरियर में बा ओके का पता बा, जे मरुस्थल में बा ओकरा से पूछी का महत्व होला पेड़ को। जैसे मरु के वासी जाने मोल पेड़ के छाई के, ओइसे जेकर भाई ना ऊ जाने कीमत भाई के। पर्यावरण कुटुंब रहेला स्वस्थ सुगंधित जिनका से, सांस सुरक्षित आस सुरक्षित जीवन रक्षित जिनका से। आवेला बसंत उन्हीं से उनके से बरिसे सावन, उनके अछैत रहला से सुंदर लागे उपवन आंगन। एही से सदग्रंथ कहेलन, एही से सदग्रंथ कहेलन कहे गुनी ज्ञानी ध्यानी। गावे ले परमान सहित कवि कोविद के निर्मल बानी। जिंदगी के जतरा में कतनो पर जाई ऊंचा खाला, जिंदगी के जतरा में कतनो पर जाई ऊंचा खाला। बाकिर गाछ न काटल जाला भाई ना बांटल जाला, बाकिर गाछ न काटल जाला भाई ना बांटल जाला।